तो बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल हनुमान जी के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा श्रृंगार स्टोर तरैया पोस्ट ऑफिस के सामने भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिला। बार बार प्रणाम करो आशीर्वाद के प्रतीक्षा कहता के बाबा हम आशीर्वाद पावे खातिर कितना बड़ाई करी हाय राम जी के तू मैया अंजनी के चंदन लाल लाल बा गदवा विशाल बड़ी हमारे प्रिय वाली सानवी फिल्म्स भाई दीपक जी के माध्यम से आशीर्वाद मिला। बार बार प्रणाम आशीर्वाद के प्रतीक्षा कि रउरा लंका में गइनी जाके सिया सुधी जाके सिया सुधी पैनी
राउर नाम जानत राउर नाम जानत अरे है दुनिया जहान बा अगदवा विशाल बा हनुमान जी के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा प्रेम से बोली बजरंग बली की। आई भी कि भैया भजन के कार्यक्रम जल्दी में निपटाओ जाए।